अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। लफुए डर समय बयाई निकला के दछौरा के चाई रे सखी सुन। लफुए डर समय बयाई निकला के दछौरा के चाई लेके गइल रहे गाछी काटे लागल बारा माछी लेके गइल रहे गाछी काटे लागल बारा माछी देखो ले बिया चाची सखी लेके आइल रहे हुआ पाछी सखी डाल दल पीछा से लाठी सखी लेके आइल रहे हुआ पाछी सखी डाल दल पीछा से लाठी सखी। आजकल के आशिक दीदी होला बारे सखी एक बार लग जाला फन मन रखी गुस्सा बेटा तोरा कह देली लो पर कहला छौरी पटा ले बदोस। आजकल के आशिक दीदी होला बारे सखी एक बार लग जाला फन मन रखी गुस्सा बेटा तोरा कह देली लो पर कहला छौरी पटा ले बदोस। डर लागे बारा सखी समझा के उनका रखी डर लागे बारा सखी समझा के उनका रखी दारू पी के लागल नाचे सखी लेके आइल रहे हुआ पाछी सखी डाल दल पीछा से लाठी सखी लेके आइल रहे हुआ पाछी सखी डाल दल पीछा से लाठी सखी। प्यार करत रहले सगह बरा लेके राजू पटेल राइटर छुप छुप के देखे काबिल कढ़ैया छोरा वीडियो बना दे अपने देखे सग सबके देखा दे। प्यार करत रहले सगह बरा लेके राजू पटेल राइटर छुप छुप के देखे काबिल कढ़ैया छोरा वीडियो बना दे अपने देखे सग सबके देखा दे। डीजे पे यादव पागल सगल के हमरा भागल पीछे पे यादव पागल सगल के हमरा भाग तू घुबाबे लागल गाछी सखी लेके आइल रहे हुआ पाछी सखी डाल दिल पीछा से लाठी सखी लेके आइल रहे हुआ पाछी सखी डाल दिल